जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन। तो नाम इन्ना पुथी एरोत खीरी झरिया भाग 1, इदिन टूड़का रअदस महाबीर उराँवस, और नम्है खीरी झरिया भाग 2 भी मनी, अदिन भी टूड़कादस महाबीर उराँवस, अरा ई पुथिन बचना मनी, एम.ए. बी.ए. नू बचना मनी, है मला। तो नाम ख़ोख़ा नाम हनी चेरो ईरका रहचकत संगी बगर, नाम लाइव बचआ लक्कत, तो लाइव नू भी नाम एन्दरा ईरकत कि नमा गे दव लेखा वीडियो मल एथरआ लगिया, अरा अदी की क्वालिटी भी दव मल रहचा। तो आद एन ओन्टा ऐप गही माध्यम करे नन्तार करदर रहचकन, और आ ऐप करे एन बहुत एन चिहुट नंजकन, पहें फिर भी आद मल मंजा कि मतलब जब भी एन लाइव वीडियो चलबओन तो आद फुल मोबाइल नू एदो अन्ने मल मंजा। तो एन भी आ वीडियो ने यानी ईरकन ख़ोख़ा नू अपलोड ननर की, तो ईरकन के एको दव लेखा आद एथरआ मल लगिया अरा एकासे नीम उतारा चिआ लक्कर अदिन एन अक्कुन घोखदन का एकासे नीम अवग्गे नंजकर। तो इसीलिए एन बअर कदन का जब तक ले नम्है 1000 सब्सक्राइबर मा पूरनर तब तक ले एन अक्कुन लाइव मलम बचतादन। तो नीम चाँड़े चाँड़े नीम एन्देर नना संगी बगर गुसन शेयर नना, है मला, व्हाट्सएप गुट्ठी ग्रुप नू, और चाँड़े चाँड़े सब्सक्राइबरिन, 1000 सब्सक्राइबरिन पूरता, ताकि नाम उल्ला उल्ला लाइव बचना ओरे नना ओंगोत। तो 1000 सब्सक्राइबर पूरो ले यूट्यूब तरले की दिम अतर तरले परमिशन ख़क्खरई काली का हाँ अब लाइव बचता सकदय। तो अन्ने परमिशन ख़क्खरो कालो तबे एन लाइव बचताना ओरे ननोन, है मला। तो गुचा नाम इन्ना पुथी एरोत खीरी झरिया भाग 1, भाग 2 एन अपलोड नंजकन चिकर रअदन, खीरी झरिया भाग 2 अपलोड नंजकन रअदन, अइता हुरमी खीरी एन डलचकन चिकर रअदन ओन्टा प्लेलिस्ट कमआ की, लेकिन पुना रअदर ले अइय्या काला की एरा सकदर खीरी झरिया भाग 2 वाला वीडियो, हुरमी खीरी अइय्या अपलोड मंजकी रई, और खीरी झरिया भाग 1 रई, इदी की भी जोक जोक खीरी रई अदिन एन डलचकन चिकर रअदन, और जोक खीरी बचरकी रई अदिन नाम एरोत, और उन्दुल नाम एरोत, एन्ने खीरी एरोत नम्है कुँड़ुख़ नू अकय रसका रसका खीरी रई अदिन अख़ना गे चिहुट ननोत, और उन्दुल एरोत नाम एक नंबरिया मेन्ता, और अक्कुन जेएसएससी और सीजीएल गही एग्जाम अक्कुन मनो, और अदी गही डेट गुट्ठी उरखो कालो, होले नाम एन्देर ननोत, खाली इबड़ा गही दिम मेन्ता जे मनो, जे इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट रओ, अबड़ा मेन्ता नाम एरना ओरे ननो चिओत। तो अक्कुन तनी सुना आद गेच्छा चिल केरा डेट हूँ, हाँ, उरखी रहचा आद भी कैंसिल मंजा केरकी रई, तो नाम गुचा इन्ना तनी ओन्टा खीरी एरदत और एकासे रई अदिन कमेंट नू तेंगके। तो गुचा नाम ओरे नन्दत। तो नाम इन्ना खीरी एरोत, ई खीरी गही नामे रई ऊखा। ऊखा मने अक्कुन बहुत बग्गे संगी बगर अख़ार कानर का ऊखा मने एन्दरा मनी, ऊखा मने मनी रात। लेकिन ऊखा मने हूँ बलनर होतन, तो इदी हिन्दी तिंकन चिकन, नहीं तो इदिन ऊखा मने दिम बल्लोर होले, अबड़र गे एन्दरा हूँ फिर खीरी समझ नू मल बरओ। हैं, बुझुरआम पोल्लोर, अदी चड्डे तिंकन ऊखा मने मनी रात, हिन्दी नू बअनर रात। तो इसन ऊखा खीरी बअना गे चाड़ इदिम रई, कइसन एन्दर रअनर या पाँच गो रअनर ई खीरी नू आलर। तो आस पाँच जना रअनर, हने दू जना रअनर, ओन्टा सी बेंजा मंजकी रअत रई, आस गे हई रअत रई, फिर आसी ओन्टा बेटा रअनर भतीजा और इबड़र दुयो जनर गे तंग्यो ओन्टा रअत रई, अदी लगा के अयंग रअत रई, पाँच झन मंजर। इया ई खीरी नू पाँच झन पत्तरर रअनर बाचा। तो ई खीरी नू एन्दर मनी तंग ददस रअत रअदस से आस गे बेंजा मंजकी रअत रई, आस झरा अरखी ओन्दस और एन्दर नन्दस एक दिन झरा अरखी नू ओन्ना चलते आस गे जियान मनी काली और जे आस गे तंग्है खई रअत रई अदी गही जिनगी मनी काली ऊखा। लेकिन फिर एन्दर मनी फिर जोक उल्ला नू मनी काली बिल्ली। तो एकासे फिर जोक उल्ला नू बिल्ली मनी काली अदिन नाम अक्कुन ई खीरिन बचर की दव कुना अख़ोत, अकय रसका खीरी रई, इदे दव सुना एकदम बढ़िया से खीरिन मेनके, इदे सिखिरना लेखा रई, इदी चड्डे नू ई खीरिन ओन्द्रका रअदन है मला। और एकासे लग्गी अदिन कमेंट नना की तेंगके ख़ोख़ा नू, तो गुचा नाम ओरे नन्दत। महादेवस चाँड़े चाँड़े कोहाँ कोहाँ डेग चटखा लगियस। आस गही एकना ती धूली चोआ लगिया। डहरे कूटी ती मन आसिन एख नंजकी काला लगिया। आस चाँड़े एड़पा अंड़सा बेद्दा लगियस। मुन्द चंदो ख़ोख़ा आस इन्ना पद्दा किर्रा लगियस। मुन्द चंदो ख़ोख़ा मने, मुन्द चंदो ख़ोख़ा मने एन्दरा मनी, एन घोखदन का बहुत सारा संगी बगर अख़नर होतंग, तो मुन्द चंदो एन्ने लेखा के डैश चिअर की मुन्द चंदो मने एन्दरा मनी, अदिन कमेंट नू तेंगके। अवश्य तेंगदन चिदन, काहे कि इदिन मा तेंगोन तो फिर ई कहानी बुझुरआ मा बुझुरआ ले दव मल लगो। मुन्द चंदो मनी 3 महीना ख़ोख़ा आस एन्दरा नलस बाहरी कमारआ केरका रहचस और अत्ता तल्ले बरआ हेलरका रअदस। आस इन्ना पद्दा किर्रा लगियस। तंगआ पद्दा तंगआ दिम मनी। ओना गे गा रओ चाहे मल रओ, पद्दा सुखे दिम नन्ना रई। पहें एन्देर ननोस महादेवस गे पद्दन अम्बर बाहरी कानम मंजा। मतलब अपना पद्दा एरा भैया, अपना संग, हने अपना पद्दा पद्दा दिम मनी। नाम अक्कुन खुदे घोखा का नाम बचआ बेकादत एसका नुम, जैसे मान चला नम्है अक्कुन एड़पा रई, गुमला नू रई, लोहरदगा नू रई, चाहे लातेहार नू रई जिला नू, और नाम राँची चिलकादत बचआ, उसके बाद में नाम 1-1.5 साल किर्दत होले नम्है पद्दा एकासे लग्गी, एकदम लग्गी कि अम्बा की बोंकन केरकचकन एका तरा और अक्कुन एड़पा बरचकन तो अकय सुखे लग्गा है एड़पा। अब एंगा गे एन्दरा हूँ चिंता फिकिर मल्ला है मला। नाम राँची नू तरा थोले चिंता फिकिर काय बग्गे रहत रई, मगर एड़पा किर्रोत कालोत होले नमा गे हुरमी निचोत नाम मनदत कादत। तो अन्नेम इसन बअर कादस कि हन्नी पद्दा, अपना पद्दा, पद्दा दिम मनी, ओना गे रओ चाहे मल रओ एन्ने। मुन्द एरदत तो ई महादेवस एन्देर नंजस बाहरी केरकचस कमारआ, अब एन्देर चड्डे कमारआ केरकचस अदिन भी एरदत। एड़पा नू नीदी पंचे गोटंग गा आलर दिम रहचर। तो एड़पा नू अक्कुन एरा कै बग्गे आलर रअनर, एन तिंकर रहचकन, एड़पा नू पंचे गोटंग आलर रहचर, यानी पाँच गो आलर दिम रहचर। पच्चका तंगियो नीतकी बीमार रई। पच्चका तंगियो बीमार रआ लगिया, पच्चो बेड़ा नू आलर जस तरेरो ज्यादातर आलर बीमार रअनर, यानी बीमार रआ लगिया। एकनुम रओ, एकअम बीरी केरका परियन याद ननर अकय खुसमारओ, दरा अलखो डंडी पाड़ा हेलरओ, तंग ददस बोखस आस गही मुन्द बछर मुन्दिम बेंजा मंजकी रहचा। तो आ तंग्यो रहचा बीमार, ज्यादातर बीमार रआ लगिया और एका बारी मा एन्देर नू तंग्है बितरका खुशी वाला दिनन याद ननर की एका ओलम, यानी एका बारिम खुसमारओ, डंडी पाड़रओ एन्ने। तो तंग ददस ओन्टा रहचस, मतलब इसन इबड़र दुग बेटवर रहचर और आस गे ओन्टा तंग ददस बोखस, महादेवस गही तंग ददस बोखस। आस गही मुन्द बछर, यानी आस गही मुन्द बछर मुन्दिम बेंजा मंजकी चा। मुन्द बछर मुन्दिम यानी 3 साल ख़ोख़म बेंजा मंजकी रहचा। महादेवस गही तंग ददस गे एन्देर नामे रहचा, तो बोखा। तंग नासगो गोइंदी अकय दव लूरगर। और तंग्है नासगो गे एन्देर नामे रहचा, महादेवस गही तंग्है नासगो गे एन्देर नामे रहचा, गोइंदी। आद अकय लूरगर रहचा। एड़पा ता हुरमी नलखन तरकुटी तिम ननो। अड्डोन ओथरो, चाली गुबारी ननो, उसरार अड्डो गे घासी खोया कालो अरा बेड़ा बेद्दर किटआ गे कंक बुसु ओन्द्रओ। तो आद एड़पा चाली बाली अड्डो गुट्ठी बिचरओ, हुरमी एड़पा ता नलखन नना लगिया। और ओन्टा 7 बछर ही तंग भतीजस रहचस। तो महादेवस गही और ओन्टा 7 बछर गही तंग भतीजस रहचस। 7 बछर यानी 2 साल गही तंग्है भतीजस रहचस। महादेवसिन एरा खनेम भोंगोर नखरा कका कका बानुम पाकरा बरओस। तो तंग्है भतीजा रहचस से आसे धनी महादेवसिन एरा खनेम आस गुसन कका कका बार की भोंगोर नखरा आस गुसन पाकरा बरओस। बोखस आलर ही खल नू लसर लसर एकआसेम एड़पन चलाबआ लगियस। तो बोखस रहचस आस एन्देर आलर गही खल उखड़ी नू नलख ननर की एकआसेम एड़पन चलाबआ लगियस। एन्देर गे का ईर गही खल पुरहिम जुक्की रहचा। तो एन्देर गे इबड़र गही खल पुरहिम जुक्की रहचा, यानी बहुत कम रहचा, है मला। तो दूसरर गही नू नना मनर की एकासेम ओना मोख़ालियर उज्जालियर जिनगिन खेपआलियर। उर्मी कोड़ेम रहचा पहें बोखस मइय्याँ ओन्टा मलदव लकैर ईद रहचा का आस संगेर संगे अरखी ओनर एड़पा बरआ की महादेवस ती मलता इकलअम गोइंदी ती लग्गा नखरोस। हुरमी ठीकेम रहचा, पहें महादेवस गही तंग्है भइयस बोखस, ईस गे ओन्टा एन्दरा मलदव लूर ईस ओन्टा धरचस चिच्चका रहचस, एन्दरा मलदव लूर, तंग्है संगेर गने काला लगियस अरा झरार की ओनर की बरओस और एकौलम गोइंदी गने लग्गना करोस तंग्है खई गने, एकौलम ईस गने, हनी महादेवस गने। उन्दुल उन्दुल गा गोइंदिन भला पसओस, होले महादेवस छिंडोस। एकाल एकालम जादे ओंडकारस होले गोइंदिन भला पसओस और दुई जना लारो होले महादेवस इबड़ारिन छिंडोस। खत्ती चींखो होले महादेवस अदिन समझओस होले दूरा चुप मनो। चींखा एरो तंग नासगो होले महादेवस अदिन समझओस होले आद फिर चुप मनो। बोखासिन एवंदा बेर बरजाचर, बरजाचर। कय बेर गा आस अरखी मल ओनोन बअर की किरिया हूँ मोक्खस, पहें जोक उल्ला ख़ोख़ा फिन ओना लगियस। तो एन्देर बोखासिन एवंदा बार समझाचर कि झरा अरखी मल ओना, मल ओना, झरा अरखी ओनो आलारिन एरोर दिम का एरदर ते भैयोर का अबड़ारिन मल ओना, मल ओना केतनो बे अबड़ार हाँ बओर कि मल ओनोन, हाँ एन किरिया मोख़दन, हाँ एन कसम मोख़दन, निंग्है कसम मोख़दन, लेकिन इबड़ार एन्देर ननोर आखिर नू झरा ओना में रोड, तो अन्नेम ईस आखिर नू झरा ओनाम लगियस। इखलाम गा एड़पा ता खेस तीखिलन हूँ बीसा लगियस। तो एकालम एन्देर नलियस, एकालम गा ईस गा एड़पा ता खेस तीखिलन हूँ बीसा लियस। नाम अक्कुन बहुत सारा एंग्है संगी बगर एड़पा तल्ला गाँव देहात तल्ला रअनर होता, तो अबड़र इदिन गा इबड़र पूरा रियल चीज प्रैक्टिकल नू ईरकर रअनर होता एन घोखदन। काहे कि प्रैक्टिकल नू मतलब एकदम ईरकर रअनर होते अपना हन्ने करे। काहे कि एड़पा नू एरे का आयो बगरिन भी एरे, पच्चो पचगिरिन या दादा बगरिन भी, नेखा गे एका उल्ला अबड़र गुसन ढिबा मल रओ, कच्चा कौड़ी मल रओ, होले अबड़र झरा ओना गे एन्देर ननोर एड़पा ता मदगिन बीसोर, या तो तीखिलन बीसा लेहोर, या तो फिर एन्दराम भी एड़पा नू सार सब्जी नंजका रओ तनी मनी लौकी गुट्ठी रओ, अबड़न भी लेले देले ओन्टा चिलकालोर और एक बोतल एकदम ओनर की चिलवालोर। ईद आइस करके एरना नखरी नम्है गाँव देहात नू, है मला? अन्ने मनी आजकल। तो अक्कुन भी बहुत सारा संगी बगर गे एड़पा नू एन्दरा झरा अरखी ओन्नर होते। तो नीम कमेंट नना की तेंगके भइयो का निम्है एड़पा नू, है मला, लेकिन झरा अरखी ओन्नर का मल ओन्नर। है, ताकि एन भी अख़ोन कि हाँ, काहे कि एरा, नीम बचदर तो बहुत सारा अक्कुन एंग्है संगी बगर गे एन्दरा, एन अबड़ा संगी बगरिन, एसका आलर रअनर, एस्ता मलर अदिन गे एन मल चिन्हा एरकादन, जोक जोक आलर चिन्हा एरकादन, पहें फिर भी नीम बचदर तो एन जब भी हनी मेन्ता डालदन तो अदिक नीम उतारा चिदर तो एन हाँ एरदन कि हाँ ई भइयोस कुँड़ुख़ बचआ गे दौ रअदस, पंखराज रअदस, लुरगर रअदस, है मला। तो नीम कमेंट ननके दरा तेंगके कि निम्है एड़पा नू नीकिम झरा अरखी ओन्नर का मला ओन्नर। एन भी तो अख़ोन कि हाँ, ई भइयोस गे एड़पा नू, ई बहिन गे एड़पा नू, तंग्यो बगर झरा अरखी ओन्नर, आयंग बगर झरा अरखी ओन्नर, पहें फिर भी तंगदस अकय लुरगर पंखराज रअदस बचआ गे, है मला। तो कमेंट नना नना तेंगके का निम्है एड़पा नू भी नीकिम झरा अरखी ओन्नर का मला, एन अख़ोन, है मला। तो और एंग्है एड़पा नू एन तेंगदन चिदन एंग्है एड़पा नू आयंग बगर ओन्नर झरा अरखी। तो अपना अपना एड़पा गही नीम भी कमेंट नना नना तेंगके। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। महादेवस गही घोख रहचा का एड़ो भइर ढिबा अरजाचकर जोक उल्ला खेंदर आ खल नुम दव ती खेती नना। तो महादेवस गही घोख रहचा का एड़ो भइर ढिबा अरजअर जोक खल खेंदर आ खल नुम दव ती खेती नना। एन्ने महादेवस गही घोख रहचा। हुरमी उल्ला एवंदा नन्नर ही जोक खटओय। महादेवस घोखा लेस का कुछ नम हनी ढिबा अरजा दकी दुयो भइर नम नम्है नू खटओत, दोसरा गे नू काय बग्गे खटओय, एन्ने महादेवस ही घोख रहचा। सोचआ लगियस। इकलाम गा बोखस एड़पा हूँ पोल्लस बरआ डहरे नुम बेडरोस चिओस। होले महादेवसिम चोदअर ओन्द्रओस। तो एकालम एन्देर नलियस, बोखस रहचस, से एन्देर नलियस, आसिम एकालम ई बग्गे झरा अरखी ओना चालियस कि अस्तरम बिडरका रही काला लियस। हम लेसकन रे असम बिडरका रही काला लियस, होले अस्ते कुना उठुआर की महादेवस आसिन ओन्द्रआ लियस। है मला, अक्कुन भी नाम हनी जतरा नू कादत होले एरदत का एन्दरा, कुँड़ुख़र गही भट्ठी एड़पा अतरा अलगेम बनचकी रओ, अतरा खूब धरी झरा अरखी ओनोर, और जैसे माख़ा मंजा होले होरमर चिल कालोर पहें, आ झरा अरखी ओन्ना तरा अड्डा तरा एकटी कुद्दा कालोर, होले एरोर का चार पाँच गो आलर मतलब हनी पचगीर, है मला पचगीर, ऐस करके एरे के एसकान में झरा ओनर की पड़ारका रअनर बिडरका रअनर झुंड गुट्ठी नू खतरार की। फिर अबड़र की 12-1 बजे निस्सा छटकरो फटकरो होले उसके बाद चोअर की कालो, चाहे नेकिम बढ़िया आलर खखरर, नेम्हा आलर खखरर ले, अबड़र उठुआ के अबड़रिन बढ़िया गुसन ईदो चोरन्ने एन्ना नू खखरे। अन्ने तो इसिन हन्नी बोखासिन तंग्है भैयस, भैयोस, महादेवस उठवा की कभी कभी ओन्द्रा लियस। दव कत्था गा इदिम रहचा का ई लकैर एकासे महादेवस मइय्याँ मल पड़ारा। तो इसन बअदस टूड़ुस कि दव कत्था गा इदिम रहचा का एकासे ई लत एन्दरा महादेवस मइय्याँ मल पड़ारा। मला होले गा एड़पा एन्देर मनो पहें, बअदस कि मला होले गा एड़पा एन्देर मनो पहें, और जैसी बात दुइयो भैर झरा नोर पहें, उनले एड़पा गे एन्देर हाल मनो पहें, है मला। मुन्द एरदत नाम, आखिर उन्दुल अन्नेम मंजा एकदा ती एल्चना रहचा। आखिर उन्दुल एन्नेम मंजा एकदा ती एल्चना रहचा। अब एन्देर मंजा होते, नीम गा घोखा हेलरकदर होते, का दुइयो भैया रोना हेलरकनर होते, मगर एन्नेम मा, एन्देर मंजा नाम आगे एरदत। महुरा आरखिन ओंडका ती जोक संगे, ओंडका ती महुरा अरखिन ओंडका ती बोखा संगे अरा और जोक आलर केच्चर केरर। महादेवस गे करा दुख लग्गिया, है मला। इसन एन्देर मंजा, इदी गे दिम डर रहचा, एरा झरा अरखी ओन्नर अबड़र मइय्याँ, इन्ने भी अक्कुन होरमा आलर दिम एल्चनर, है मला, का एन्देर मनो, एन्देर मल मनो, इन्ने बअर की। तो इबड़र एन्देर मंजा एक उन्दुल डर रहचा, एन्देर मंजा मनो उम कालो होले, और अन्नेम मंजा केरा, हन्नी तंग ददस बोखस, झरा ओंडस, और तान भी हन्नी मुंजरस केरस अरा, इसगी जोक संगेर भी, कुछ कुछ संगेर भी मुंजरर केरर, है मला, जियान मंजर केरर। मुन्द एरदत, मुंजरा केरा, दुखे मंजा, फिर मुंजरा केरा तो दुखे के मंजा दिम होरमर के मंजा। गुइंदी गही गा सौंसे राजी दिम ऊखा मंजा केरा। तो गुइंदी गही एन्देर मंजा केरा, सौंसे राजी दिम गा ऊखा मंजा केरा। एन्दी नाक बछर नुम अदी गही कुक्क नू सौंसे राजी ता ओत्था बरचा केरा। तो एन्दी नाक बछर यानी 24 साल नुम अदी गही पूरा राजी एन्देर मंजा केरा, राजी ता ओत्था बरचा केरा। अब अदी गही 24 साल नू हुरमी अदी गही अब नना मना पड़ारओ। है मला, और इदी गही राजी दिम ऊखा मंजा केरा। तो ऊखा मंजा केरा, तो इसीलिए इदी पत्त तेम एरा खीर के नामे ऊखा चिच्चका रई। तंग्है आलस मुंजरस केरस, अब ई गुइंदी गही एन्देर मंजा केरा, राजी ऊखा मंजा केरा। ऊखा मंजा केरा पहें इदी गही राजी अब बिल्ली मनी काली। तो बिल्ली एकासे मनी, अदिन नाम और आगे बचअर की एरदत, है मला। एन्देर ननो एकअम रहचस, पहें रहचस गा अदी गही आलस। अब एन्देर ननो एकअम रहचस, रहचस गा अदी गही आलस दिम। एन्ने मुन्द एरदत, एवंदा कोहाँ जिनगिन एकासे खेपओ। अब आद ईद घोखा लगी का एवंदा कोहाँ जिनगिन एकासे एन खेपओ। आद गा ओन्टा ख़द्दस जे रहचस, मलता आद गा जियन तेभों चिओन पहें। एन्ने ईद घोखी के बेका आद गा ओन्टा एंग्है ख़द्दस रअदस मकरिन गा उज्जा मुंजन एन भी संगे संगे जियन मनो कालोन पकड़े एन्ने। दुखे गा अकय कोड़हे महादेवस गे हूँ लग्गिया, पहें आस तंगियो, तंग नासगो अरा सन्नी भतीजासिन घोखार तंगन जियन सम्बड़ाचस। दुखे गा महादेवस गे भी मंजा, पहें आस एन्दरा तंगियोन, तंग नासगोन भतीजासिन घोखार के एकासिम जियन सम्बड़ाचस। अक्कु गोट्टा एड़पन गा ईस गेम एरना रई। अब तो तंग ददस गही जियन मंजा केरा, अब महादेवस गेम गोट्टा एड़पन एरना रई, है मला। एड़पन सम्हड़आ गे आस खरा कोड़हे नलख नना हेलरस। तो एड़पन सम्हड़आ गे आस एन्देर नना हेलरस, महादेवस आस खरा और भी दव से हनी नलख नना हेलरस। मुन्द एरदत। हेरा हेलरस। बेड़ा कट्टनुम केरा। बोखस गही केच्चका ओन्द बछर मंजा केरा। फिर बेड़ा कट्टनुम केरा, बोखस गही केच्चका ओन्द बछर मंजा केरा, यानी 1 साल मंजा केरा। गोइंदी हूँ अक्कु तान जोक सम्हड़ारा। अब गोइंदी हूँ तान जोक सम्हड़ारा। एड़पा ता नलख दव ती नना हेलरा। आद भी फिर एड़पा ता नलख दव ती नना हेलरा। अड्डो मेक्खन हूँ एरा खोजा हेलरा। अक्कु पद्दा नू जोक नलख मल ख़क्खरा हेलरा। औंगे महादेवस बग्गे ढिबा अरजा गे तंग नासगो गही बरसा एड़पन अम्बर सहर खटा चइल केरस। तो फिर तंग नासगो एन्देर नंजा, एड़पा पल्लिन भी दव लेखा एरा हेलरा, है मला, दव लेखा एरा हेलरा बस, और फिर एड़पा तरा एन्देर नलख गुट्ठी मल ख़क्खरा हेलरा बस महादेवस एन्देर नंजस, महादेवस बाहरी नलख नना चइल केरस। है मला, अक्कुन भी नमा एड़पा तरा एरे दादा बगरिन एड़पा तरा नलख मल ख़क्खरना चलते एन्देर नन्नर, बाहरी नलख नना चइल कानर। तो इसीलिए होरमा संगी बगर दव से कत्थन मेना लेवा कि नमा गे नेका हूँ बाहरी नलख मल्ला नना का, अने कुल्ली कबाड़ी रेजा कुल्ली नना मल्ला काना। अक्कुन एकासे नमा गे अन्ने ख़क्खरआ लगी बेड़ा, इय्यम एकदम दव से बचा, काहे कि ई बतियन अख़आ कला का जितना नॉलेज नीम ले होर, है मला, जितना नॉलेज, जितना लूरगर, जितना पंखराज मना कला ज्ञान सिखरआ लेवा, होले दिम रेजा कुल्ली काम या तो एन्ने कोड़ा राजी का खटआ कला गे मल मनो। नी तो नम्है अयंग बंगर गा अक्कुन भी नमन बानर दिम कि 10 पास, 10वाँ क्लास मैट्रिक लिखचकय, बहुत बग्गे बचचकय, है मला, अब अम्बा बचआ, आगे बचना से कोई जरूरत मल्ला। और अक्कुन बग्गे से बग्गे एरे का कुँड़ुख़र मल बचआ लगनर, लेकिन अक्कुन एरा के अक्कुन कुँड़ुख़र हूँ बचआ हेलरनर, कुँड़ुख़र हूँ पीछे मल्लर। तो नमा गे पीछे मल्ला मन्ना, है मला। एन्ने मुन्द एरदत, शहर नू नलख ननर ढिबन जतनर बग्गेम ढिबा अरजाचस। दरा तंगियो, तंगनासगो, अरा तंग भतीजस गे किचरी डोड्डो खेंदर मुन्द चंदो ख़ोख़ा एड़पा किर्रा लगदस। फिर एन्देर नंजस, महादेवा शहर नू खूब ढिबा अरजाचस और तंग तंगियो गे, तंगनासगो गे, अरा तंग भतीजस गे किचरी डोड्डो हेंदर की मुन्द चंदो यानी 3 महीना नू एड़पा किर्रा हेलरका रअदस। एन्देर अख़ोय एड़पा नू ओर्मर एकासे रअनर हओ। अरा घोखदस का किर्रा हेलरकदस और बअदस कि एन्देर अख़ोय एड़पा नू एकासे होरमर रअनर, दव ती रअनर का मल दव ती रअनर, हैं? पहिले गा ख़ोख़ा नू गा एन्दरा मल रहचा, नहनी फोन गुट्ठी जे फोड़नर की हलो, एकासे रअदय कोड़े गुट्ठी रअदय का मन्ने बअर की मेनोर, है मला। तो हने एन्ने घोखते बरआ हेलरका रअदस। मुन्द एरदत, ने तलदर महादेवस एका बेरी बरचकय, एन्ने मेंदरा। मतलब ने तलदर एन्ने मेंदरा, फिर महादेवस इजा देखी बाचा एका बेरी बरचकय। ई चाल ती आस जंजकारस। महादेवस बरते रअदस, ते एन्ने मेंदरा बस ई चाल ती महादेवस जंजकारस। एरदस का एड़पा हेद्देम रअस अरा एड़पा गुस्ता तंग काकी मेना लगी। फिर एरदस का एड़पा हेद्देम अंड़सियस अरा एड़पा ता तंग काकी मेना लगी। मोंजरा मंदन ककी, इदा अक्कुनुम बरआ लगदन। एन्ने बआलदस मोंजरा मंदन ककी, ओ लगदन ककी, इदा अक्कुनुम बरआ लगदन। सुखे रआ बेटा, दव नंजकय बरचकय। निंग्यो अकय नामे नना लगिया, अरा बबुस गा उल्ला माखा कका कका बानुम रअदस। एन्ने बआ लगी तंग काकी कि दव नंजकय बेटा, ठीकेम नंजकय नीन बरचकय। निंग्यो गा अकय नामे नना लगिया, अरा हनी, मतलब, आस गा, निंग्है भतीजस गा, कका कका बानुम रअत रअदस। एन्ने बआ लगी तंग काकी। मुन्द एरदत, एन्देर बओन काकी, रआ गा एंगा हूँ मल तुक्का लगिया, पहें एन्देर ननोन। एन्ने बअदस कि एन्देर बओन काकी, रआ गा एंगा हूँ मल तुक्का लगिया, पहें एन्देर ननोन, एन्ने बअर की बअदस महादेवस। हाय जुना बेटा, कला एड़पा कोरआ, एन्ने बआ लगी हनी तंग काकी, हाय जुना बेटा, कला एड़पा कोरआ, एन्ने बअर की। महादेवस एड़पा कोरअर तंगियो दरा तंगनासगोन मुंजरा मंजस। फिर महादेवस एड़पा कोरचस दरा तंगियोन और तंगनासगोन मुंजरा नंजस, गोड़ लग्गियस एन्ने। भतीजसिन गा पाकर चोंखा हेलरस, भतीजसिन पाकर की चोंखा हेलरस। खड़दिकस गा राचस दिम, मंडी उनर बिड़रियस दरा उंगुनुम खंदरस केरस। तो एन्देर ना महादेवस मने बाहरी ती बरचस तो खड़दिका राचस दिम मंडी उठुंडस और जो गहड़ी नुम तुरंत मरे दिम आस खंदरस केरस। मुन्द एरदत दम, तरा माखा अचकम बली तिसगिना ही साड़ा ती महादेवस एज्जरस केरस। फिर आस महादेवस गे एन्देर नंजस चाँड़ेम खंदरस केरकचस, लेकिन माखा अचकम आस गे बली तिसगिना गही आवाज मेंदरा, साड़ा यानी आवाज मेंदरा, बस आस एज्जरस केरस। आस ईरियस का तंग नासगो छछेम बाहरी उरखा लगी। फिर आस ईरियस एन्दरा का तंग नासगो छछेम यानी सहजेम चुप्पेम बाहरी उरखा लगी। जोक गहड़ी ख़ोख़ा तान हूँ चोअर एरदस तो तंग नासगो गही पता दिम मल्ला लग्गा लगी। फिर कुछ देरी नू आस चोआ के एरदस हने एन्दरा तंग नासगो गही पता दिम मल लग्गा लगी। ऊखा नू एरदस एकसन केरा हओन। आस घोखा हेलरकदस कि अरे ऊखा नू एकसन केरा हओन, है मला एन्ने। अदिन एरा गे जोक गेच्छा केरस। फिर तंग नासगो नू एरा गे जोक गेच्छा केरस, कुछ गेच्छा केरस। ऊखा नुम ओन्टा आलर लेखा एकना एथरा। फिर आस गे महादेवस गे ऊखा नू ओन्टा आलर लेखा एकना एथरा। अब आलर लेखा एका एथरा तो नीम अमके घोखा का नाद रहचा। एन्ने एन्दरा हूँ कत्था मल्ला। अदने रहचा, अदिन एरा गे जोक गेच्छा केरस। है मला, ऊखा नू ओन्टा आलर लेखा काना एथरा। एंग नासगो दिम गा मल्ली, एन्ने घोखालस एंग नासगो दिम गा मल्ली। पहें आद अक्कुन इवंदा गेच्छा एन्दरा तरक एन्देर कालो, मतलब कि एंग नासगो दिम गा मल्ली, पहें अक्कुन इवंदा माखा नू, हैं, एन्दरा तरा एन्देर ना कालो, एन्ने बअर की बअदस, ईस घोखदस। आस गे शक मंजा, आस गे शक मंजा का अरे, एंग नासगो दिम हके एन्ने। आस जोर से कालर हेद्दे अंड़सा हेलरस। फिर आस जोर से, मतलब आस जोर से कालर की हेद्दे अंड़सा हेलरस महादेवस। आद गोइंदी रहचा, आद गोइंदी रहचा, गोइंदी यानी तंग्है नासगो दिम रहचा। एकासे एकासे इन्द्रा अंड़सा हेलरा अन्ने अन्नेम अदिगही खेड्ड चाँड़े चाँड़े एका हेलरा। फिर गोइंदी अन्ने महादेवस की तंग्है नासगो एकासे एकासे इन्द्रा अंड़सा हेलरा अन्ने अन्ने आद और चाँड़े चाँड़े एका हेलरा, है मला। मुन्द एरदत, महादेवस हूँ भोंगोर नखरा अदिन अंड़सियस। तो महादेवस भी भोंगोर नखरा अदी गुसन अंड़सियस। एकना सड़ा मेनर गोइंदी ख़ोख़ा तरा किर्र ईरिया। फिर एकना सड़ा मेंदरा हने गोइंदी ख़ोख़ा तरा किर्र ईरिया। मतलब अब ईस हूँ बोंगले बोंगले काला हेलरकस अदी गुसन तो आवाज मेंदरा बस सड़ा यानी आवाज मेंदरा बस ई गोइंदी हूँ ख़ोख़ा तरा किर्र ईरिया। महादेवस एन एरर आद भोंगा हेलरा। फिर ईरिया कि महादेवस पीछे तले बरआ हेलरकदस, तंग्है एरखोस हने आद एन्देर नना हेलरा, भोंगा हेलरा इन्द्रा तरा। महादेवस हूँ जोर से भोंगर अंड़सियस। महादेवस हूँ जोर से भोंगर अदी गुसन अंड़सियस। तंग नासगो इन्द्रा नू डेगअम बेद्दा लगिया, सुप्पट आ बैरिम खप्प ले ख़ेक्खन धरचस। तो तंग्है नासगो इन्द्रा नू डेगअम बेद्दा लगिया, आ बाकी सुप्पट खप्प सुना ख़ेक्खन धरचस, है मला। तो तंग्है नासगो ऊखा खेबम चोअर की एकसन काला लगिया, तो ऊखा खेबम चोअर की आद इन्द्रा नू डेगआ काला लगिया, है मला। तो डेगआ बेद्दा लगिया, आ बाकी झट सुना अदिगही खेड्डन धरचस। मुन्द एरदत एन्देर एन्देर मंजा, है मला, एन्देर गे डेगआ काला बेद्दा लगिया, एरदत नम खीरी नू आगे। नासगो नीन इवंदा माखम इतरा एन्देर बरचकी, इन्द्रा नू एन्देर गे डेगआ बेद्दा लक्की। एन्ने बअदस, नासगो नीन ई माखा इतरा एन्देर बरचकी और इन्द्रा नू एन्देर गे डेगआ बेद्दा लक्की। एन्ने बअर की बअदस। गोइंदी चीखनुम बाचा, एंगन अम्बा चिआ महादेव, एन खेआ बेद्दन। एन्ने बआ लगी गोइंदी, तंग्है नासगो बआ लगी एंगन अम्बा चिआ महादेव, एन यानी एन खेआ बेद्दन, एन्ने बआ लगी। एंगन खेअम चिआ, एन्ने बआ लगी, एंगन खेअम चिआ। महादेवस ती पयापुर अम्बरआ बेद्दी। मतलब एंगन धरचका रअदस महादेवस, ख़ने बेक मा एंगन खेअम चिआ, एंगन इन्द्रा नू डेगअम चिआ बअर की ईस करे एकदम खूब अम्बरआ बेद्दी। पहें महादेवस खरा कोड़हे धरचका धरअर बअदस, एन्देर मंदी नासगो, एन्ने बअदस की बढ़िया रपरपा के धरचकस बअदस की एन्देर मंदी, एन्देर मंजा जे नीन एन्ने नलख नना बेद्दी, एन्ने डेगआ की खेआ बेद्दी, एन्ने बअर की बअदस। एन्देर गे खेआ बेद्दी एन्ने तेंगय, एन्ने बअदस की एन्देर गे एन्ने खेआ बेद्दी नीन तेंगय एन्ने। जोक बेड़ा गोइंदी एन्देर हूँ बआ पोल्ला लगी। ने कुछ देर तक गोइंदी एन्देर हूँ बआ पोल्ला लगी। है मला, नासगो नीन एंगन तेंगय, एन्देर कत्था मंजा, दरा नीन इन्ना एन्ने नना लगदी, एन्ने बअदस तंग्है एरखोस कि नासगो एन्देर कत्था मंजा अदिन तेंगय बढ़िया से, जे नीन इन्ना एन्ने नना लगदी, एन्ने नना बेद्दा हेलरकी दे एन्ने। महादेव एन ओत्था एख रअदन, एन्ने बअर की तेंगा लगी। तंग्है नासगो एन्देर बआ लगी, महादेव एन ओत्था एख रअदन, एन्ने बआ लगी तंग्है नासगो। ओत्था एख रअदन यानी हनी तंग्है नासगो तेंगा लगी कि एन प्रेग्नेंट रअदन, एन्ने। तो महादेवस आय आस गे एन्ने लग्गिया, अरे, एन्ने बअर की आस घोखादस कि एन्ने आस गे लग्गिया, आश्चर्यचकित मंजस केरस। महादेवस हायकट मनर तंग नासगोन एरनुम बाचस, एन्देर बआ लगदी नीन। महादेवस गे आश्चर्यचकित लग्गिया और ईस बअदस कि अरे, एन्देर बआ लगदी नीन, एन्ने बअर की। फिर तंग्है नासगो बई, मानिम बआ लगदन महादेव, एन्ने बआ लगी। गोइंदी चींखा हेलरा, एन्ने बअर की गोइंदी चींखा हेलरा तेंगर की। पहें नासगो एकासे एन्ने मंजा, एन्ने बअर की मेनादस तंग्है एरखोस कि नासगो एकासे एन्ने मंजा। एंगन तेंगा तो ने एन्ने नंजा, एन्ने बअदस कि एंगन तेंगा तो ने एन्ने नंजा। गोइंदी अकय मस्किल ती बाचा। फिर गोइंदी तेंगा हेलरकी रई अकय मस्किल ती बाचा। पद्दा ता बिंदे महरस। तो ने नंजा पद्दा ता बिंदे महरस। आ केच्चका महरसिन एन उज्जा मल चिओन। महादेवस खींस ती पलमोखा हेलरस। तो तेंगिया कि बिंदे महरस, पद्दा ता बिंदे महरस, हने ईस बअदस कि महादेवस कि आसिन एन उज्जा मल चिओन, बाकी एकदम पलमोखा हेलरस, यानी पल्लन कचकचा के एकदम किचआ हेलरस कि आसिन एन उज्जा मल चिओन। गोइंदी बाचा, आस गे डंडे खखरा केरा, नन्ना उल्लम आस पुलिस गे ख़ेक्खा ती लवरस केरस, पहें नासगो एकासे एन्ने मंजा। एन्ने बआ लगी। फिर ईस बआलदस कि आसिन गे एन उज्जा मला चिओन, हने उज्जा मला चिओन एन्ने बआलदस महादेवस। हने तगनासु बआ लगी कि आस गे डंडे ख़क्खरा केरा, आसिन नन्ना उल्ला दिम पुलिस धरचा दकी लेवचा एन्ने बआ लगी। हने ईस बआलदस कि नासु एकासे एन्ने मंजा मेना हेलरकदस। मुन्द एरदत, महादेवस आ केच्चका बिंदियस अकय उल्ला तिम एंगन एरा जोखा, मतलब ईस बआलदस कि एकासे एन्ने मंजा, एकासे ओत्था मंजकी केरकी। तो हने तेंगा लगी महादेवसिन, आ केच्चका बिंदियस अकय उल्ला तिम एंगन एरा जोखा लगियस, एरा जोखा लगियस। पहें निंग्है अरा निंग ददस चड्डे आस एन्देर हूँ नना पोल्ला लगियस। पहें निंग ददस ही मुंजरका ख़ोख़ा नीन सहर केरकय अदी ती जोक उल्ला ख़ोख़ा, यानी फिर ईस सहर केरस अदी ती जोक उल्ला ख़ोख़ा नड़ियारस केरस, बाबुस नड़ियारस केरस। तो तेंगा लगी कि निंग ददस अन्ने मंजस, फिर नीन सहर केरकय, अदी की कुछ दिन बाद बाबुस नड़ियारस केरस। ओंघोन हूँ अम्बा मल लगियस, चीखनुम रआ लगियस। बई कि ओंघोन हूँ अम्बा मल लगियस, चीखनुम रआ लगियस। मस्किल नू खंदरस ख़ने पुतना बेड़ा नू आयो हेद्दे कीदअर पतरा तरा कंक बेद्दा केरकन। बआ लगी कि नड़ियरका रहचस हने पुतना बेड़ा नू बाबुस गुसन, हने आयो गुसन बाबुस कीदकन दरा पुतना बेड़ा नू कंक बेद्दा केरकन। आ बेरिम पता मला एका तरती आ पापेस बरचस कि एंगन ओथोक एरा धरचस। एन एकअम बिनती नंजकन पहें मल मेंजस। एन एकअम जोर नंजकन पहें एन आस ती अमरआ पोलकन। नन्ना उल्लम आस ओन्टा पद्दर नू खड़ा केरस असानुम पुलिस ही ख़ेक्खा ती लवरस। एन्ने बआ गे तेंगा लगी एन केरकचकन हने कंक ओन्द्रा अतरम एन्ने आस नंजस, एन केतनो अम्बा बाचकन लेकिन फिर भी मा मेंजस। और नन्ना उल्ला आस पुलिस हने एन्द्राम खड़ते पुलिसर करे धर्रस दरा आ पुलिस ही ख़ेक्खा तेम लवरस। एन्ने बअर की तेंगा हेलरकी रई महादेवसिन तंगनासु। मुन्द एरदत नाम, एन अउलम खेआ बेद्दा लक्कन, बआ लगी तंगनासगो, एन अउलम खेआ बेद्दा लक्कन, पहें आयोन दरा ई ख़द्देसिन नेखय भरसा अम्बोन दहकन। अक्कु नीन बरचकय केरकय बाबुसिन खरा चोन्हा हूँ नन्दय, इत्तु एंगा पक्का भरसा रई का नीन बाबुसिन दव लेकन पोसे। एन्ने बआ लगी एन अउलम खेआ बेद्दा लक्कन पहें आयंगन अरा बाबुसिन नेखय भरसा अम्बोन दरा खेओन बअर की एन मल हन्नी जियन मंजकन मल केच्चकन एन्ने बआ लगी मल एन्द्रा उठी डेगचकन। अरा अक्कुन एन एरा हेलरकन रअदन का नीन एन्देर नन्दय, बाबुसिन भी चोन्हा नन्दय अरा आयोन भी दव लेखा नीन पोसे एंगा विश्वास मंजा केरा एन्ने बअर की बआ लगी। औंगेम इन्ना एन जियन तेभआ बरचकन पहें नीन गा एन्ने बआ लगी। एन्ने बआ लगी कि नीन इबड़ारिन दव लेखा पोसे ले होय एंगा भरसा मंजा केरा, औंगेम इन्ना एन इसन जियन तेभआ बरचकन। पहें नीन गा एन्ने बआ लगी नीन गा धरचका चिकय। अक्कु नीनिम मुन्द एरदत, अक्कु नीनिम तेंगा एन उज्जर की एन्देर ननोन। एन्ने बआ लगी गोविंदी बआ लगी महादेवासिन, अक्कु नीनिम तेंगा एन उज्जर की एन्देर ननोन। पद्दा नू एकासे बई एदओन। एन्ने बआ लगी पद्दा नू एकासे बई एदओन। एन्देर उतारा चिओन। आलर एंगन कत्थन, एंग्है कत्थन पत्तओर। एन्ने बआ लगी कि नीनिम तेंगा एकासे उज्जोन, एकासे हन्ने उज्जोन आलर एंग्है कत्थन पइतओर। एवंदा उल्ला ई कत्थन एन नुड़आ ओंगदन। एन्ने बआ लगी एवंदा उल्ला एन ई कत्थन नुड़आ ओंगदन। ओन्द उल्ला गा ई कत्था बिजरओ दिम। एन्ने बआ लगी एवंदा उल्ला नुड़ओन, ओन्द उल्ला गा ई कत्था होरमर के पता चलरओ दिम, होरमर बिजरओ दिम। आ बीरिम एन एकसन, आ बेरी एन एकसन रओन, एन्ने बआ लगी आ बेरी एन एकसन रओन। गोविंदी ही खन ती झरझर रआ खंजलको खतरा लगिया। एन्ने बाच बाच तेंगा हेलरकी रई और अदिगी खन ती खंजलको झरझर खतरा लगिया। है मला, मुन्द एरदत महादेवस एन्देर हूँ बआ पोल्लस। अब महादेवस हूँ एन्देर हूँ बआ पोल्ला हेलरका रअदस। घोखदस जोक ढिबा खतरी सहर काना गही खंजपा एन्ने ख़क्खरओ अदिन ने अक्खा। एन्ने बादस महादेवस बादस के कुछ दिन की खतरी एंगा गे सहर काला की ढिबा अरा जाना की खंजपा इदी गही फल एंगा एन्ने ख़क्खरओ अदिन ने अख़ा लगिया एन्ने बादस। एन्देर मंजा केरा। नासगो ठीकेम बई। खोड़हा अदिन अम्बो गा मला, अदी गही कत्थन ने हूँ मल पत्तओर, ओर्मर अदिन नुम दोसओर, उज्जना गूटी इदी गे अरा ख़द्दस गे हिड़ना अरा खाड़ना ही चिच नू ओलना मनो। इदी गही ओन्टा हूँ कसूर मल्ला। पहें डंडे गा इदी गेम भोगना मनो। महादेवस बादस का नासगो गा ठीकेम बआ लगी, हैं, होरमर इदिन दोसोर, इदिनुम दोसोर, है मला, अब, और इदिनुम दोसोर और इदी ही कसूर ओन्टा हूँ मल्ला, एन्ने बअर की बादस। खेओ कालो होले उर्मी परपंद गा मनो कालो, पहें भतीजस गा टूरा मनोस कालोस। एन्ने बादस का खेओ कालो होले उर्मी परपंद मनो कालो और भतीजस गा टूरा मनोस कालोस, एन्ने बअर की घोखदस। मुन्द एरदत। महादेवस खरा घोख नू पड़ारस केरस। महादेवस खरा घोख नू पड़ारस केरस। अब एकासे नन्तारो एन्ने बअर की। मुन्द एरदत नाम, एड़ो ख़ेक्खा ता कुक्कन कप्पर उक्कियस चिच्चस। अब दुयो ख़ेक्खा करे कुक्कन धरआ के उक्कियस चिच्चस। अब एकासे नन्तारो एन्ने बअर की, कोहाँ कत्था एन्ने बअर की। तंग नासगो चीखनुम रई, तंग नासगो चीखनुम रई। आचका महादेवस चोचस दरा तंग नासगो ही ख़ेक्खन धरअर बाचस। गुचा नासगो एड़पा कालोत पहें महादेवस गोंदी अकबक्करा केरा। फिर आचका महादेवस ना चोचस दरे ख़ेक्खन धरचस तंग नासगो ही ना बाचस कि गुचा नासगो एड़पा कालोत। फिर गोंदी भी अकबक्करा केरा। एन्देर हूँ अम्बय बअय नासगो, नीन एल्चा लगदी हउन मला का गोट्टा खोड़हा तुप्पो हिंड़ो, ई ख़द्दस गही तम्बस ने तलदस बओर, एन बानओन ई ख़द्द गही तम्बन, एन्ने बअर केरस कि नीन एल्चा लगदी होतेन कि निंगन खोड़हा तुप्पो हिंड़ो और बओर कि ई ख़द्दस गही तम्बस ने तलदस, तो नीन बाकस के एन हकदन या एनेम बओन कि एन बानओन ई ख़द्दस गही तम्बन, एन्ने बअर की बआ लगदस। लज्जे मोख़ना ती निंगन एन बछाबओन, एन्ने बालदस तंग्है एरखोस महादेवस तंग नासगोन। उर्मी कसूर एंग्है कुक्क नू ओक्को, पहें एन निंगन खेआ मल चिओन। एन्ने बालदस कि उर्मी कसूर एंग्है कुक्क नू ओक्को, पहें एन निंगन खेआ मल चिओन। एन्ने बअर की बआ लगदस तंग्है एरखोस। मुन्द एरदत। अयंग बंग एंग्है नामे महादेव पिंजियर। एन्ने बालदस कि अयंग बंग एंग्है नामे महादेव पिंजियर। अकदी महादेवस ने तलदस, आसिम गा सिरजन बिरजन नंजस, सौंसे राजी ता दुख दंदन समड़ादस। तो एन्देर एन निंगन एन्ने मना चिओन, एन्ने बालदस कि अयंग बंगर एंगन महादेव नामे पेस्चर, आसिम तो ए दुनिया चलवादस, राजी चलवादस, है मला। तो एन निंगन एन्ने मना चिओन, एन्ने बअर की बालदस। एन एंग्है एड़पन एन्ने मना चिओन, एन्ने बालदस, एन एंग्है एड़पन एन्ने मना चिओन, एन्ने बालदस। महादेवस गोंदी ही कुक्क नू ख़ेक्खा उइयर चोन्हा नना हेलरस। फिर महादेवस गोंदी गही कुक्क नू ख़ेक्खा उइयर की चोन्हा नना हेलरस, है मला लाड़ दुलार नना हेलरस। निंग्है जिया खरा कोहाँ अरा नेम्हा रई, बअर तंग्है एरखोसिन खेवचर चींखा हेलरा। फिर तंग्है नासगो भी है निंग्है जिया अकय कोहाँ अरा दव रई, एन्ने बअर की अनि तंग्है नासगो गे खेवचर की तंग्है एरखोसिन चींखा हेलरा। गोंदी चींखर जियन नेब्बा नंजा, गोंदी चींखर की तंग्है जियन नेब्बा नंजा, है मला। अदी गही ख़ेक्खन धरअर महादेवस एड़पा काला हेलरस। फिर अदी गही ख़ेक्खन धरअर की महादेवस एड़पा काला हेलरस। गोंदी हूँ छछेम आ संगे काला हेलरा। फिर गोंदी भी छछेम चुप मंजा दकी साजेम आसी गने काला हेलरा। इवंदा नू चंदो हूँ अरगिया केरा, चंदो बिल्ली हूँ डहरे हूँ साफ एथरआ लगी, और ऊखा हूँ बोंगा केरा। तो नम्है खीरी इसा नू मुंजरा केरा। तो एन्देर मंजा खीरी नू, एन ई खीरिन तेंगना ते मुन्द ही बाचका रहचकन कि खीरी के नामे ऊखा रई, तो ऊखा मनी काली, पहें बिल्ली हूँ मनी काली। तो इसन एन्देर मंजा केरा, चंदो बिल्ली हूँ मंजा केरा, अरा ऊखा हूँ बोंगा केरा। अब गोंदी गही जिनगी नू ऊखा हूँ बोंगा केरा, है मला। तो ई खीरी नम्है इसा नू मुंजरी, है मला संगी बगर। तो एकासे लग्गिया ई खीरी अदिन कमेंट नना की तेंगके, है मला। और एन घोखदन का ई खीरी अक्कुन दव कुना एन होरमारिन तिंगकन। माखा बेरी नम लाइव बरचका रहचकत तो ईरकत का एन्दरा नमा गे अक्कय एन मंजा परेशानी मंजकी रहचा। तो परेशानी मंजकी रहचा तो एकासे लग्गिया कमेंट नना की खीरिन तेंगके, दव लग्गिया का मल दव लग्गिया। और नम नेला मिलरोत नम्है एन्दरा विश्व आदिवासी दिवस गही पत्त नू जोक जोक कत्था लेके बरओन। और एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा एन ओन्टा मेन्ता मेंजका रहचकन का नेखा नेखा एड़पा नू झरा अरखी ओन्नर, कमेंट नना की तेंगके। और होरमारिन वीडियो एरा गे धइन बअदन और बग्गे से बग्गे नम्है कुँड़ुख़ संगी बगर गुसन और भी दादा बगर गुसन अरा और भी कुँड़ुख़र गुसन शेयर नना चा, चाँड़े से चाँड़े 1000 सब्सक्राइबर अंड़सता, उसके बाद नाम लाइव बचना ओरे ननोत। तब तक के लिए दव माख़ा, होरमारिन वीडियो एरा गे धइन बअदन।